से बोला छठी मैया की। रिकॉर्डिंग बाय भोजपुरी फिल्म स्टूडियो ललमनिया बाजार। रउआ लोग सुन रहा बानी जा सिंगर मुकेश पंडित के आवाज में सुनी जा। असो छठी घाटे पर बजबाजी की ना बाजी, असो छठी घाटे पर बजबाजी की ना बाजी। ए यारबू भौजी नाची की ना नाची, ए यारबू भौजी नाची की ना नाची। असो छठी घाटे पर बजबाजी की ना बाजी, असो छठी घाटे पर बजबाजी की ना बाजी। ए यारबू भौजी नाची की ना नाची, ए यारबू भौजी नाची की ना नाची। पर साल तो गर्दा कोयले रहे खूब कबार के, गवने के साड़ी पे नहीं उल्टा पल्ला मार के। पर साल तो गर्दा कोयले रहे खूब कबार के, गवने के साड़ी पे नहीं उल्टा पल्ला मार के। चलल बा कोरोना डीजे लागी कि ना लागी, चलल बा कोरोना डीजे लागी कि ना लागी। ए यारबू भौजी नाची कि ना नाची, ए यारबू भौजी नाची कि ना नाची। हाँ मुकेश के गाना एगो नया छठ के आइल बा, मुस्कनिया गावे बाजत हमरा के सुनाइल बा। पूछो नीरज से घट साजी की ना साजी, ए यारबू भौजी नाची की ना नाची। पूछो नीरज से घट साजी की ना साजी, ए यारबू भौजी नाची की ना नाची। ए यारबू भौजी नाची की ना नाची, ए यारबू भौजी नाची की ना नाची। ए यारबू भौजी असो छठी घाटे पर बजबाजी की ना बाजी, असो छठी घाटे पर बजबाजी की ना बाजी। ए यारबू भौजी नाची की ना नाची, ए सोइया भौजी नाची की ना नाची। ए यारबू
भौजी नाची की ना नाची ए सोइया भौजी नाची की ना नाची ए भौजी नाची नाची की ना नाची ए सोइया भौजी नाची की ना नाची ए यारबू भौजी नाची की ना नाची।